कनकोट में कुछ ॾींहं अॻु अगवा थी वियल नौजवान मोहम्मद मीराणी जो पतो न पइजी सघियो आहे। संदसि वारिस परेशान आहिनि। रिपोर्ट कर रहा है अहमद अली मुगल। कंदकोट वासी मेहनतकश नलकन जो मजदूर वापस न थी सघियो। संदन जे घर में रूज राड़ो मथल पीरसन वालदेन जो अकेलो सहारो। मोहम्मद मीराणी अगवा थियण बाद घर में फाका कशी पकड़जी वई। मुगवन जे घर वासियन आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त बचड़ो घर जो असां कमकार उहो असां ॿियो त केरु कान्हे। असां पाण मज़दूर करण जहिड़ा न आहियूं। उहे कंदो जेको कमाईंदो खाईंदो पींदो वधीक असां कुझु कान्हे। उहे पंजो ॾींहुं कान्हे ज़ार न छो वञे त मोटियो न आहे। महिरबानी करे असां ॿाल मोटे ॿियो असांजो कुझु कान्हे। बसि असां का खावण जी ॿी ॻाल्हि कान्हे। असां हाणे बीमारी मां पाण पियो आहियां हिते उहो बि ॾुखियो आहे। महिमान बि अचनि वञनि था उहो बि घर जो ख़र्च बि ॾुखियो आहे। न का फ़ोन कई आहे न कंहिं माण्हू ॿुधायो आहे त तव्हांजो छोकिरो किथे आहे। असां त इहा अपील कयूं था महिरबानी करे एस पी साहिब खे त छोकिरो वापसि मिले। असां सोट पुट आहे वेतरी वालदा फोती आहे उनजो पीउ आहे वाल साहिब जो उनखे अदरंग बीमार आहे उहो पियो आहे हिकु जाइ ते। कमाईंदड़ छोकिरो हिकिड़ो जंहिंजे आस्ते घर हलेनि पियो। रोके सघूं था बसि इहा घर में वेठा आहियूं परेशान हो। अलाह भले कंदो ॿाल मोटी चे धाड़ेल खणी विया आहिनि त हाणे गंदी गोम में आबा ॾुखिया थी विया आहियूं ॾाढा। बसि भमिड़े वेठा आहियूं। बसि हाणे छा कयूं। कंहिंखे दहा ॾियूं कंहिंखे ॿुधायूं कंहिंखे चऊं अबा असां ॾुखिया आहियूं। वेलो आहे वेलो न आहे। आज छेला जेको आहे असांखे जल्द में जल्द वापसि मिली वञे। ऐं जेको आहे त पंहिंजो पीउ ॾाढो परेशान आहे। चवंदो पियो आहे त जल्द में जल्द मोटी अचे पंहिंजे बचनि सां गॾु घुमे ऐं असांजे खाधे बाधे जो को बंदोबस्तु करे। असां हिन वक़्तु बुख ते माना काटे रहिया आहियूं बुख ऐं ॿाल बुख ते जेका नी वेठा नी इन जे हिसाब सां असांखे जल्द में जल्द पंहिंजो छोकिरो वापसि मिले। मोहम्मद मीराणी रोज़ कमाए घर जो गुज़र सफ़र हलाईंदो हो। जंहिंखे दोखे सां घुराए अगवा करण बाद मुगवी जे घर भातियुनि जी कंहिं बि सार न लधी। मुगवन जे वारसनि सिंध हुकूमत IG सिंध DIG लाड़काणा ऐं SSP कंदकोट खां मुतालबो कयो त मोहम्मद मीराणी खे बाज़ियाब कराए घर में फाका कशी ख़त्म कई वञे।